हन, बताबे मा संगवारी मन ला, हमन लास्ट में बताबो। नमस्कार अउ जय जोहार। आप जम्मो संगवारी मन ला मैं मनीषा देवांगन स्वागत करत हूँ आप मन के मोर मितानिन चैनल मा। तो संगवारी हो, मेहा मतलब 15 दिन हो गए मैं वीडियो नहीं बनात रहे हूँ, तो कुछ कारण से मैं नहीं बनात रहे हूँ वीडियो। तो अब हमन हा मतलब कहीं घूमे ल जाबो संगवारी हो, तेकर आज मैं हा पैकिंग वैकिंग करूँ अउ कहाँ जात हूँ, तेला आप मन ला ए वीडियो में जाने ल मिलही। बने रहू मोर वीडियो में आखिरी तक। चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब करे बर बिल्कुल भी मत भूलहू। तो संगवारी हो, ये वाले बैग में मैं हा पैकिंग करूँ, अभी तक तो पैकिंग होए नहीं है, आधा अधूरा पैकिंग करके छोड़ दे हूँ, अभी पूरा होए नहीं है। पूरा अच्छा से प्रेस व्रेस करके पैकिंग करूँ संगवारी हो। तो संगवारी हो, अभी बजत हे 6, मतलब 6:30 बजे संगवारी हो, तो खाना बनाए के टाइम हो चुके हे। आज जल्दी से खाना बना के मैं पैकिंग करहूँ, काबर कि हमन ला कल ही जाना है। तो मैं आज बनात हूँ भांटा के भरता। संगवारी हो, भांटा के भरता ला अभी रखे हूँ गैस में। तो संगवारी हो, अभी प्रेस करहूँ करके रखे हूँ प्रेस ला, एकदम बहुत हड़बड़ी में काम करना है संगवारी हो। ये देखो, अभी प्रेस करहूँ, फिर जल्दी से पैकिंग भी करना है और खाना भी बनात हूँ, अभी आलू भूंजत हूँ। तो संगवारी हो, पैकिंग हो चुके हे। अब मैं हा मतलब हमन हा जहाँ जात हन वहाँ लेगे बर बनात हूँ। तो पुलाव बनात हूँ संगवारी हो, पनीर अउ बड़ी भुंजा चुके हे। त जल्दी जल्दी हड़बड़ी में काम करना है ना मोला, मैं का बताऊँ। देखो संगवारी हो, अभी भूंजत हूँ अतना ला, टाइम भी नहीं है मोर पास, तो जल्दी से सुबह सब का काम ला निपटा के निकलना है। और कहाँ जाथन ते मन ला आप मन ला लास्ट में पता चल जाही संगवारी हो, बने रहो मोर वीडियो में आखिरी तक। ये देखो संगवारी हो, बड़ी अउ पनीर भी पूरा भुंजा चुके हे और मोर नहा के रेडी भी होना है जल्दी संगवारी हो। तो संगवारी हो, हमन आ चुके हैं रेलवे स्टेशन, देख सकत हो हमन जात हन, तेला आप मन ला बाद में ही बताहूँ संगवारी हो। देखो मोर पापा भी जात हे, हमर पापा लेगत हे, ये देखो घुमाए बर हमन ला। जय जोहार संगवारी। अउ दाई भी जात हे, देखो बैठे हे नीचे में, अउ मोर मम्मी भी जात हे, देखो संगवारी हो, एती देख। कहाँ जात हन बताबे मा संगवारी मन ला, हमन लास्ट में बताबो, आखिरी में कहाँ जात हन तेला पहुँच के बताबो। देखो बैग मन पूरा रेडी हो चुके हैं, हमन रेलवे स्टेशन में आ गए हन तेला तो आप मन तो दिखा सकते हो। और इतना सारा बैग है हमर मन के, और अभी मालगाड़ी चलत हे पास, और रेलवे स्टेशन के माहौल ला एक बार आप मन ला दिखा देना चाहत हूँ। ये देखो संगवारी हो। तो संगवारी हो, हमन बैठे हुए हैं ट्रेन के इंतजार करत ना दाई। दाई, ते कहाँ जात हस? मत बता तू संगवारी मन ला अभी, लास्ट में बताबो, है ना? तो का कहूँ तो? कहाँ जात हस? मत बता भैया। घूमे बर जात हन। घूमे बर जात हन। हमर दाई संगवारी हो, देखो कतेक सियान हो गए हे, अउ हमन जात हन घूमे बर अपन दाई ला धर के। देखो, मतलब दाई हमन ला लेगत, हमन दाई नहीं लेगत हन, है ना दाई? हाँ। हाँ, कहाथे अउ। अउ मोर मम्मी भी हे, देखो संगवारी हो। अभी बैठे हन ट्रेन के इंतजार करत, ट्रेन आही त चढ़बो हमन ह, फिर जाबो। संगवारी हो, हमन ट्रेन में बैठ चुके हैं, देख सकत हो, मैं अपन पापा के बगल में बैठे हूँ और बाकी मन वो साइड बैठे हैं। बहुत गर्मी लगा संगवारी हो, अभी गर्मी बढ़ गई है ना, तो और बहुत देर में पहुँचबो। तो संगवारी हो, आप मन ला मैं हा ज़्यादा इंतजार नहीं कराओ, और हमन जात हन तेला आप मन ला मैं बताहूँ, तो पापा बताही कहाँ जात हन तेला। कहाँ जात हन पापा? बता दो संगवारी को। बता दे। गुजरात, वडोदरा। गुजरात जात हन संगवारी हो, मोर बहन रहिथे, तेला तो आप मन जानते छव। तो ए बार हमन पूरा फैमिली जात हन, मतलब मोर पापा मन साथ जात हन ए बार हमन हा। तो संगवारी हो, अभी में रुके हुए हैं। देखो, नागपुर के स्टेशन में बैठे हैं, मतलब स्टेशन में नहीं बैठे हैं संगवारी हो, ट्रेन में ही बैठे हैं। और साइड में मम्मी पापा मन हा दही निकालत हे पीबो करके, और दाई बैठे हुए हैं और मिट्टी ऊपर में बैठे हैं। अतना झन जात हन हमन हा। पापा पानी पियत हे, मोर मम्मी हा दही घोरत हे। और स्टेशन ला दिखात हूँ आप मन ला नागपुर के। ये देखो संगवारी हो, नागपुर के स्टेशन। अब ये पास खाली है, सब बैठी, फिर भर जाही। तो संगवारी हो, अब हमन हा सीधा वडोदरा जाके मिलबो। तो संगवारी हो, अब हमन सूरत पहुंच चुके हन। अब थोड़ा ही देर में, 1-2 घंटा में वडोदरा पहुंच जाबो हमन। अभी ये देखो, सूरत के स्टेशन में हन। और एक बार आप मन ला हमर शकल ला भी दिखा देथन, काबर कि अभी रात के 2:30 बजे संगवारी हो, तो हमन कैसे दिखन तेला भी देखो आप मन हा। तो संगवारी हो, अब हमन आ चुके हन वडोदरा मोर बहन के रूम में। संगवारी हो, ये देखो योगिता देवांगन जी झाड़ू लगा रही हैं अभी। और इधर खड़े हैं हमर दाई हा, खड़े होके देखत हे नीचे कोती के नजारा ला दाई। अब तो ते फाइनली आ गे दाई अपन नगरी करा। कैसे लागत? घर सही। घर सही लागत हे? तो घरे तो घर नहीं लागे पूरा परिवार हवन तो घर सही लागत हो। घर सही लागत कहाँ संगवारी हो। अउ नीचे के भी नजारा आप मन ला दिखात हूँ मैं हा। ये देखो, गाड़ी चलत हे। अब ए दरी रोड में रहेल धर ले हे, ओ दरी अंदर में राहत रहिस मोर बहन हा, चेंज कर दे हे संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। जय जोहार बोलत हे। ए मन ला झाड़ू लगात हो। पहली से खा रही है। और किचन में मैं अभी सब्जी बनात रहे हूँ। अरे संगवारी हो, वीडियो बनाए धर दे, सब्जी जर न बन जाए। नहीं जरे हे संगवारी हो, अभी बनत हे। मोर मम्मी पहले से रोटी बना चुके हे। अभी हमें बनात हो बड़ी आलू। तो संगवारी हो, मोर मम्मी हा धनिया धर के खड़े हे, रोटी बना चुके। पेरेंट्स आए हैं सब, घर वाले, घर वाले आए हैं मेरे। ओ, घर बात करत हे इसने। घूमने आए हैं। और ये घरे घर वाले, मेरे मम्मी, पापा, भाई, दीदी, जीजू, सब। सब गोठियाल धर लिस। हाँ। अउ मोर मम्मी हा, हमर दीदी फोन आहे, वो हा एकदम मिस करत हे हमन ला, तेकर सेती फोन लगा हे। तो वीडियो कॉल में बात करत हे। देखो संगवारी हो। का हो गे? बड़े नहीं हो। तो मोर दीदी हा गोठियात संगवारी हो, और ये पास खिड़की हे, खिड़की के नजारा भी दिखा देत हूँ आप मन ला। बहुत मिस करत बोलत रहिस, सुनेत हो आप मन हा। अउ हमर दाई बैठे हुए हे ए पास। तो संगवारी हो, अभी दोपहर होत हे, तो आप मन ला एकर बाद के पूरा वडोदरा वाले वीडियो देखे ल मिलही संगवारी हो। तो मैं अभी अंदर जात हूँ, बाहर में आ रहे हूँ थोड़ा से। तो आप मन ला मोर आज के वीडियो कैसे लगिस, तेला कमेंट करके जरूर बताहू। तो मिलथन हमन अगला वीडियो में। तो मैं एकर साथ वीडियो ला आखिरी करथूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।